अस्सलाम वालेकुम दोस्तों उम्मीद तो ठीक हूंदो। अॼु असां ॻाल्हि ॿोल कंदासीं ज़िले कश्मीर जा सदर आहिनि मलाखड़े एसोसिएशन जा, उन सां गॾोगॾु सिंध जा पहिरें जोड़ जा पहलवान आहिनि साईं महमद इलियास मीराणी साहब। अचो त उन्हनि सां ॻाल्हि ॿोल कयूं। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। साईं हाणे कुझु ॾींहं अॻु मुंहिंजे हिकिड़ी शइ पाण खे नज़र अचे थी पई त दादन खान मलाह जेके आहिनि सो इहे इल्ज़ाम मढ़ाया आहिनि त मां ई सॼो कुझु आहियां, मलाखड़े एसोसिएशन जो का शइ कोन थी मिले, शेर सिंध मलाखड़े में हीअं थियो हूअं थियो, हज़ारे क़िस्मनि जा हवाल आहिनि। जॾहिं त ॿियो मौक़िफ़ हिन वक़्तु ताईं इहो साम्हूं ईंदो रहियो आहे त इलेक्शन में तव्हां बाइकाट ते हुयो, हे गैर क़ानूनी गैर आइनी तौरु आयो, पूरे जो पूरो सिनारियो ॿुधायो, हे कीअं आयो? पहिरीं ॻाल्हि त इलेक्शन असांजी थी ई कोन्हे, हीअ सिर्फ़ु सिलेक्शन थी आहे। असां इन खे मञूं ई कोन था, इन बॉडी खे नथा मञूं। हीअ को असांजो सिंध जो जेको जनरल सेक्रेटरी आहे या को जान मोहम्मद बुगटी को सदर आहे, हीअ इलेक्शन थी। हीअ मनपसंद माण्हू शहजाद परवेज़ भट्टी जा, का बि कोन्हे। शहजाद परवेज़ भट्टी क़ुरान खणे कसम खणी ॻाल्हि करे त इलेक्शन थी आहे। जॾहिं हिन चयो त महरम जी पार्टी जा माण्हू धार कयो, हुननि जा माण्हू धार कयो। जॾहिं असांजा माण्हू वधी 32 थी विया, हुननि जा माण्हू वञी 22 थिया वञी, सम्झी 21 माण्हू थिया वञे, 3 माण्हू कोन आया इलेक्शन में। पोइ उन्हनि शोर कयो, गोड़ कयो, वारो कयो इलेक्शन न आहे, इलेक्शन न आहे, इलेक्शन न आहे। पर हथरादू माण्हू अलाए ॿाहिरो को नौकर बीठा हुआ, का पटेरा बीठा हुआ, उन्हनि सां वॾो असांखे गोड़ कराए, ॼाणी वाणी विझी असां इलेक्शन न कराए। हुन जा मनपसंद माण्हू हुया, हथरादू माण्हू, हिननि खे सदर ऐं जनरल सेक्रेटरी बणाए ॼाणी वाणी करे त महरम जी नाच असली मल खे हीअ हक़ न मिलनि। असां सिंध जे मलनि जा हक़, इहो हक़नि जो गाज़िब आहे। असांजा हक़ ॾाढा असांजा खाधा अथसि। ख़ुदा इन खां पुछा कंदो, ख़ुदा पुछा कंदोसीं काॾे विया नेब वारा, काॾे विया ॿिया। जो शहजाद परवेज़ भट्टी एॾा सारा असां मल पहलवान जा पैसा खायो। असांखे 3 साल थिया आहिनि, उहो सरकारी तरह ते मेलो न मिलियो आहे, न को सरकार खे गवर्नर। हिन जे हवाले सां तव्हां छा चवंदव? दादन जे हवाले सां सही, दादन जेके बि इल्ज़ाम सिंध वीआर जे मथां मढ़िया आहिनि, निसोरो कूड़ आहे। कसम खणी मां ॻाल्हि कयां थो, उस्ताद सां कसम खणी ॻाल्हि कयां थो त रविंद्र लाड़काणे में असांजो मलाखड़ो थियो फोर्थ ग्राउंड जेका बात है, हर हिकु मल पहलवान खे, 3 जोड़ वारे खे, 2 जोड़ वारे खे, पहिरें जोड़ वारे खे 1,000 रुपयो ऐं 10,000 बिल हुयो। जे विनर जेको हुयो फाइनल में पहुता 2 छोकिरा, 2 पहिरें जोड़ जा, 2 ॿिए जोड़ जा, 2 टे जोड़ जा। उन्हनि जे 10,000 बिल हो पहिरें जोड़ ते, 5,000 बिल हुयो। हाणे हिन हवाले सां छा चवंदो तव्हां? जेको माना सॼी सारी सूरत हाल हले थी, तव्हां छा मुतालबो कंदो? ॿीहर इलेक्शन थियणु खपे न थियणु खपे, छा चवंदो? हे त हथरादू असां हिननि खे पार्टी खे मञियो कोन था, हीअ त आहिनि कोन। हे त ज़ोरी ऑफिसरनि जा मनपसंद माण्हू आहिनि जेके असांजे मथां चढ़िया विया आहिनि। कुझु बि असां हिन खे मञियो ई कोन था। असां हिन जो का हैसियत कोन्हे, क़ानूनी तरह का बि हिन जी हैसियत कोन्हे। ठीकु आहे दोस्तों, तव्हां जेको आहे पहिरें जोड़ जे मशहूरु पहलवान मास्तर महमद इलियास मीराणी साहिब जूं ॻाल्हियूं ॿुधियूं, जेको ज़िले कश्मीर मलाखड़ा एसोसिएशन जो सदर बि आहे। हुन इहो चयो त जेका हिन वक़्तु मलाखड़े एसोसिएशन सिंध में रन पई करे त गैर क़ानूनी गैर आइनी आहे ऐं कुझु मनपसंद ऑफिसरनि जी ठाहियलु आहे, उनखे मलाखड़ा एसोसिएशन वारा मञनि ई कोन था। यानी जेके पहलवान आहिनि उहे पाण मुरादो, हे जेके चूंडिजी आयल दोस्त आहिनि उन्हनि खे मञण जा ई जेके आहिनि सो इनकारी आहे। तंहिंजे करे स्पोर्ट्स डिपार्टमेंट खे मां इहा गुज़ारिश कंदुसि त इन्हनि जी ॿीहर इलेक्शन कराई वञे जमहूरी तरीक़े सां, ऐं पोइ जेको वधीक वोट खणी अचे थो पियो उनखे ई कामयाबु तसवुरु कयो वञे ऐं उनखे ई मलाखड़े एसोसिएशन जो सदर मञियो वञे। तव्हांजी वॾी महिरबानी। उमेद त तव्हांखे इहे असांजूं ॻाल्हियूं पसंदि आयूं हूंदियूं। जे पसंदि अचनि थियूं त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कजो ऐं पंहिंजी राय खां बि ज़रूरु आगाह कजो। लख कुर्बानी।